कलाल के बारे कह का ये खाली सरपंच के खेत जोताई है और आर गोठोई है। सरपंच साहब अभी कह के गइलो अंत उन करे न कह जी मालिक अरे यार हम काटल रुपया ना देबो तोरा ना मालिक देही ना, लेकिन अब कहले मन हर एक साल उनकर कर ना त कर देता नीनो साल का करी। कितना राजा बनी बसन रे ओकरा आ ओकरा छला और पर साल छला 5 टेलर माल बेचाइल बा इन साल ऐसन धान रुपया सन रुपया सन न और धान ना उगे के चाहिए तो में तो धान उगिए ना जाई। अरे और रोपिए ऐसन की उगबे मत करे। आ सुन ले को बात आ तू दोनों आ जाओ दूर दूर मालिक रुकाई ना धनवा ना की आज ठीक बा चल मालिक की गलती बतियावत फिरी फिरी सटा के रोप देम कि साला सब धनवे में आवे लागे। अच्छा ठीक है तो एक काम बा सांझ की आवसन मड़ई पर जी जी आ ओहे दलानी में जी में महुआ बोतल से 2 बोतल मंगैले हूं आ मछरी ओरिजिनल महुआ फुली ह। अरे साला रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना। लेकिन एगो बात बा कोनी सबके कह तनी बार बार एक बार कि धान इन साल 4 टेलर बजाय 1 टेलर होके चाहिए। मालिक धाने ना हो यार पूरा सतरा के है भाई रुपया जब खेत पूरा कियाबे लगी काम है ना आधा ट्रैक्टर निकल जी वो ढेर बा है ना। हां लेकिन हाई शाम के मालिक और अभी तो रुको महुआ पूरा अरे पूरा महुआ मिली जैसे तैसे मार के आवत है। हां ठीक बा चला ई सरपंचवा के इन साल ढाल होके ना देतै मान जाई बात।